Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. तुमच्या दारी हो कार्यक्रम काल आणि आयज ह्या निमित्तान सरकारान 2 दिसा खातीर सुरवात केलो आणि काल खूप बरो रिस्पॉन्स 12 तालुक्यांनी सगळ्या मंत्र्यांक खूप मोठ्या प्रमाणात मेळ्ळो आणि आज सकाळच्यान हांव पळयता हांव म्हज्याच मतदारसंघात आशिल्लो सगळ्या ग्रामपंचायतीन आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी स्वयंपूर्ण मित्र सगळ्या लोकांकडे उलयता पंच सरपंच आणि सगळो रिव्ह्यू घेता खूप बऱ्या पद्धतीचो प्रतिसाद आयच्या कार्यक्रमाक पुराय गोंयभर 191 ग्रामपंचायती आणि म्युनिसिपालिटीनी आसा खूप बरें दिसलें खऱ्या अर्थात प्रशासन लोकांपर्यंत पावलां आणि निश्चितरित्या हेजे खूप बरे रिझल्ट आमकां येता त्या काळात पळोवपाक मेळटले. पंचायत वांगड्यांच्या पगारवाढीचो प्रस्ताव सरकाराक धाडला म्हणून पंचायत संचालकान माहिती दिली. सरपंच डेप्युटी आणि आमचे मेंबर त्यांची सॅलरी एकदम नॉमिनल आसा सो ऑलरेडी आम्ही प्रपोजल गव्हर्नमेंटाक धाडला टू इन्क्रीज देअर सॅलरी. सध्या सरपंचाक अराउंड 6,000 मेळटा आणि तशेंच पंचायत मेंबरांक 3,500 का 3,000 4,500 मेळटा. सो आम्ही तो सरपंच आणि डेप्युटी सरपंचाक 25,000 तसेच डेप्युटी सरपंच लेवलाक 20,000 आणि मेंबराक 15,000 असे प्रपोजल ऑलरेडी आम्ही गव्हर्नमेंटाक पुटअप केला. सो वी विल एट माय लेवल एंड एट अवर गव्हर्नमेंट लेवल इवन अवर ऑनरेबल मिनिस्टर विल ट्राय हिज बेस्ट टू गेट दिस प्रपोजल पास टू फायनान्स डिपार्टमेंट. प्रुडंटा खातीर कल्पेश गावस आणि सिद्धार्थ कांबळी.